आप सभी का स्वागत है मेरे यूट्यूब चैनल जिसका नाम है पहाड़ी दाजू दीपक। तो दोस्तों आज है हमारे घर में जागर। ये जागर है भैरव देवता की। यह जागर बिल्कुल सत्य घटना पर आधारित है। ये कहानी है गोरखाओं की, जब उत्तराखंड पर गोरखाओं का शासन था। तो दोस्तों कहानी है कोकबार और बिटलाबार की, जहाँ रहते थे टमटा लोग जो तांबे पीतल का व्यापार करते थे। नेपाली गोरखा उनकी लड़की उमेदा सुमेदा या रोमोती जमोती कहते हैं, उनको उठाकर तो दोस्तों नेपाल से लाने के लिए उनकी जो ध्यानी होती है, केसरी कहते हैं जिन्हें, वो अपने मायके के देव भैरव को पुकारती है और भैरव बाबा अपनी ध्यान की लड़कियों को, जिनको रोमोती जमोती या उमेदा सुमेदा भी कहा जाता है, उनको नेपाल से वापस उत्तराखंड उनके घर पर लेके आते हैं। इसी पर यह जागर आधारित है। यदि आपको यह जागर पसंद आए तो मुझे कमेंट्स में ज़रूर बताना और वीडियो को लाइक शेयर ज़रूर करें। धन्यवाद। कोई धुनी का जगवाला होलो, कोई चौकी का रखवाला होला, कोई जोशी दिशा झण का लाडिला बनला। मेरा भैरों तेरी कैसी माया, बाबा तू ना गए या ऊंचा गोडे बंगाला। भगत का बीच में भैरों कैसी बात जो होना बैठी गेचा। आज ऊंचा गौड बंगाल में जो नाई गयो, तेरा गुरु हीरामणि ले तेरो लीजी जो थी भैरों, दिन घड़ी को तपो जो बनायो, ये 12 वर्ष की तपस्या बनाए, ये 52 विधन का भार जो पढ़ायो, ते भरो जपी थवी के जो छे बनायो बाबा तू लाले रे धावड़िया। देख ले भगवान जी एक भगत की बात जो बतानो, तेरी कैसी माया जो होली। आज देख ले मेरा भैरों तेरा जो छे आज ये बिडोली को बार में जी, बोलवी तेरो देख ले भैरों दिया भगत जो छे आज। हला मेरा बंगाली बाबा र दूध ते रे टमाटा। आज देख ले भैरों कैसी माया हुई सा, अन्न का हीण हुआ छे हे भगवाना, तन का भिखारी घड़ी मड़ियों में जाना छे, भीख मांगी जाना छे, अपना पेट ते पालना घरों वो बिडोले बारे रे मैं जाया। भगत का बीच में देख ले भैरों दिन बीता मैणा, बरसों जो बीतना बैठेगी, आज चौथी अवस्था जो हो गए भैरों, अब मेरा दतोरे हुए टमाटा। ये बिडोली बार में मेल जो छा, ये अपना गुसाणु को नमक जो खायो होलो, मेरो अंश जागी जानो, क्या खुशी होनी मिते। हे भगवान जी मिल देवू नाम की पूजा करयाली, तीर्थो नाम ले तीर्थ नाला, आज चौथी अवस्था मेरी बितना बैठी गई, मेरो अंशनो निजागणो बोलना, हे टमोटा मन का मन सुआजो बनानो छाया, बोलनो भगवान जी हे मेरा भैरो याद रे वे करे या गया। मेरा कुलम का देवो कोई होला मेरा जो आज बोलनी भगवान जी मेरो अंश ते जगाई दिया, हे भगवान जी तेरी कैसी माया रो तब जो छे आजो दतुट मटका घरों में जी दियालो बाबा तेले के रे धियाणा। तब ध्याना जो आगे बोलनी भरो आज ध्याना का नाम जो छो, ये टमटाल खुशी खुशहाल ले केसरी नाम जो धरी आलो, घरों कैसी माया जो होना बैठी गे, दिन बीता मैणा बरसू जो बितना बैठीगी, पाली पोषण जो करियाला, शिक्षा दीक्षा जो दियाली, लाडिला जो छो याबो होगे बाबा वो बिवाणी रया जा। बाबा भिवानी जब होई गई अब कहीं निका परिणीते खोजनू बोलना, हे भरो तब दतूट मोटा जो छयो चारो चौखालो जो घूमना बैठी होयो, आज घूमते फिरते जो छी ध्याना का जो छी परिणी मिलनो, एक दिन जो छो आज दतूट मोटा जो छी अरे सोची बिचारी जो छो नागो बाबा तब कि मुई खोड़ा रे मैं जा। काल जो पड़ी गे भैरो हे भगवान जी तब रे आज तो मोटा पहुंची गयो बगदरी प्रधान को पास में जी, हे दादा मिते जागा जो दिदिया बोलना, मी असो आदमी छू भगवान सारी विपता बताए, तब बगदरो प्रधान कैसो चालते रचना बैठी गयो, हे रे टमोटा तू आज की रात जो छो मेरो घर में काटो, ये तेरी ध्यान का जो थी बात ते करी दिलो, मेरो गाँव में जो छो अरे कालो हलिया जोर न बोलना, वही में तेरी केसरी ते विवाही दिलो, भगवान जी टका की बात बोली आले आजा भैरो टमोटे रे संगा। भगवान जी क्या धन करनी क्या अर्थावादनी, दिन बीता मैंने बितना बैठी गई, केसरी ध्यान ले तब जो छी अपनी, हे भगवान जी टमोटा तेला बिवाए बबाव खोड़े गाँव में जाया। बाबा या खोड़े गाँव में जे या क्यों खोड़ा नामे या कलो हाले आते दिया रे आजो या टमाटो के रे लाडला। बाबा ये खुशी हो गयो तो टमोटा या भगवानो आजो वो भी आए बरताए तबो आयो गयो टमोटा बाबा बिडोले रे बारे में। आजो वो दिन आया गए बाबा की मुखड़े अरे मैं जाया। बाबा केसरी खुशी हो गया। ये खुशाला हो ये रे दिना, ये वो दिन घड़िया गया भैरों, ये कादो हलिया घरों में जाए, या जोता जलाना बेगेजा, ये या गया या जा रे भैरों, बाबा दिया या रे वे लाडिला। या जो केसरी रे लाडिला। या कैसी माया होना बेगिजो, बिना बिता मेणो रे बरसा, जवाना हो गया लाडिला, हे भगवानो या जो रे भैरों, वो क्यों मोखड़ा में जोया बो, या बेला लागे पातो झड़ी होगे भैरों, वो या जो केसरी रे अबो भैरों, वो ना गए दिनों रे या बाया। काल घड़ी जो पे धोण बैठ गए, या देखा मेरा रे बांगाली, या केसरी को या वो कालो रे हली, घरों पे कुंडे सीधारी गया घरों, वो कालो हलिया का जोशी, या देखा रे घरों या जो, यह गे रांधो केसरी, या उम्मीदा सुमीदो या नाथो या जो, या बाबा की मुखोड़ी में जाया। क्या धंधो करनी क्या रथो बादनी आजो केसरी, या कैसे के बालो लो बोलनी लाडलियो, या देखा मेरा रे भैरों, ये कंधा झोली रे धरियाली, या झोलो चौखा लो या बो, भिक्षा मांगे पालो लो या बो, या बुबा दिया रे वे लाड्यो लियो या जा। भैरों एक दिन की बात जो हो गया जो, केसरी ध्यान जो था भगवान जी, ये चौखाल में जो जाई सा भिक्षा मांगोनी, उम्मीदा सुमिदा जो घरों में छोड़िया छे, देख ले मेरा भैरों, अरे जय आजो ये भगत रूप प्रधान दे संगो, ये आज जुमान जो हुई छे वो जुमान पूर्णी हुई, जाकर संगावेलो केसरी जो भी आई छे, वो 5 रुपया जो छे आजो कर्जवान जो हुई हो सा भगवाना, भगत रूप प्रधान ले सोची आला, आज कालो हलिया का जो छे दिया लाडिला होगी, ये बिवाणा बत्याणा होगी, कालो हलिया स्वर्ग जो सिधारी गयो, केसरी रांध जो होगे, इनका दिया लाडिलो ते भैरों बोलना, बाबा मिया जो दिलो बोलो ये नेपाले रे गोरखियों में जाया। हे जगदीश बिहावनी हे भैरों, कैसी बात जो होना बैठी गए, ऐसो वचन जो आजो भगत रूप प्रधान जो बनाना बैठी गयो, केसरी भीख मांगणो जाई छाई, उम्मीदा सुमिदा घरों में छई, तब आज देख ले केसरो प्रधाना, कैसो रंजराते रचना, बोलन हे लाडिलो तुम तेमी जो छो, हम दूर जंगल जो जुलो, अरे लाकड़ो ते लियो, तुम्हारी आज माता जो छा, तुमुनी भिक्षा मांगण जो जाए छा। हे भैरों कैसी बात होना बैठी गे, अरे भगदरो प्रधान तब जो छा, आज उम्मीदा सुमिदा तई बाबा अली गयो, ये नेपाल रे वे डानो में जा। नेपाल का गोरखों दिगे सौदा जो करी आला, 5 रुपया तुम में दे दिया, इन दिया लाडले तो तुम धरी लिया, ऐसी बात जो बोली आली, अब घर ही लौटी जो आयो, हे भैरों कैसी माया होनी सा, उम्मीदा जो छे आज सुविधा, नेपाल का गोरखियों में जो दियाली, अब केसरी जो छ संध्या काल होगे, भिक्षा ले जो आगे, अपनी काश पात की झोपड़ी देखनी सा, किमु खोड़ा में जो छी भैरों बाबा बंदे रे रे गया। घड़ी मड़ी में धात मारियाली, गाँव का भाई बंदा पुछ्याला, कारगी मेरी दिया लाडिला, रे केले खाया भगोली ली गयो चोर ली गया, हे मेरा गाँव का भाइयो मैं बता दिया। तब बगदरू प्रधान धात जो मारी आली, सुन ले हे केसरी तेरे दिया लाडिला जो छी मिल जो बेची आला, तेरो कालो हलियाले 5 रुपया जो दिना, तेरो बिहोणी जो करियो छयो, हे भरो कैसी बात जो होगे, केसरी जो छाया बो ए कंद की भिक्षा कंद रह गे, पाँव तला जमीन छा छाती फटना बैठी गे सा, क्या धंधा करनो रांदमी होई गयो, आज बाबा ए भरो मियाँ नाथ रे बनाया। बाबा ए केसरी का जो छी आबा बो, ए मणमण का नित्रते छोड़ना बैठी गे, अब क्या धन करनो क्या रथा बांधनो, क्यों नहीं मिली क्यों खोड़ा मैं रोना, मी जो छो आबो अपना मैत देश में जानो, अपने बुबा ते सारी बात बतानो, बाबा आधी रात में जे मेरी केसरी या बुबा कैसो काम तेरे कराया। ओ सवा मणा को मानो तेरो या भैरो धरणे अरे बैग। ओ मानो काशी अबो धर्याला भैरो या भैरो यहाँ चले अरे मैं जाया। ओ बाबा बाटो लागे गे केसरी भैरो या बुबा मैं तेरे देशाया। भैरो ओ बाबा या जो नागे तेरे केसरी या भैरो बेडो ले रे बा। टमाटा था तो मार्याले रे अबो या भैरो कैसे अरे रे देला। सुनो हे भगवान जी जगदीश बिहाबनी, नरु को नारायण से पंछी को पिपल से, कैसी बात जो होना बैठी गे, अरे केसरी ध्यान तय भगत का बीच में भैरो बिडली बार में जो पहुंची गे सा, ए बुबा ते धात जो मारियाली, हे बुबा रे मेरा कोई ग्वाल ना गुसाई भाई ना बंदाड़ ना धारे, आज भी रांद हो गयो मियाँ नाथ भी जो बनी गयो, तब तेरी बिडोली बार में जो आयो छू बुबा मिल कख जाना बोलनी, ये तब तो टमोटा कैसी बात ते करना बैठी गो देख ले भरो, हे केसरी ऐसी बात के लिए बुनी से नौती बेग जो सा मेरो पास मजे, ए तीर्थ धुनी का जगाती होलो बाबा भैरो मैं तेरे रे नागरा। बिडोली अरे बारे ओ यारा। बैठी के टमाटर कैसी बात बोलना सुन मेरी केसरी ओ नौतली सिन लगायु छु उठार बार बे लियायु छु एक ले केसरी एको नाम दिया जला दे एक मड़ी में जा सवा मान कसाई जो छे एक मड़ी में धर दे जर न्याय हिसाब ते करल ये नातनी ते जो ल्याल एक ले भरो कसी माया होना बैठी के टमाटा की धात जो छो हीरामणि ते बना बैठी के ओ खोलाना बे गया बांगाली भरो तेरी बाबा। हीरामणि की नजर जो पड़ी गए सा मेरे भगत तो भी बता गया मैं पुकारणो क्या बात हो गई होली एक ले भरो लाल घड़ली तेरी बावनी बहाल तेरा अगिन का बावलिया पासिन का चाकरिया चौपटिया तेरो संगणिया तेरा गुला लंगड़ा ओलोठी माया गुरमुंड गुरमुंड इन घरों की जमात बाबा हीरामणि खोलना बे गयो तेरी भरोड़नी रे बाया। बहाल जो खोल्याली इन्हीं बहाल खोल्याली जा मेरा वीर बंगाली मेरी उम्मीदा सुमिता ते लियो आज भगत रूप धान ते साधलो नेपाल का गोरखू ते साधलो ये बाबा ते बंगाली जमाना खेलना बैगे भरो उलटे। बावन तुम जवाते छे शली का रखवाला होला गुरु का प्यारा होला देख ले भरो ए बावली बहाल तैयार जो हो गए याजो याजो घोड़ियों में जे ए नेपाल का गोरखों ते भरो ले कैसी कै साधना करी देख ले तेरी जमानो बाबा याजो जाना बह गए ये मेरा बावन रे वो बेरा। भरो ये बावन बहाल तेरा जाना बैठी गया ए नेपाल का गोरख्या दिख्याला ए देख ले गुरु हीरामणि ते हुक्म दियाला आज देख ले गुरु मेरी धावड़ियों दे दे हाथ में तेरी सारी चिमटा दी दे आशा फावड़ी दी दे ए गरीब थानो ते जो सो छेली का जगत जो धर लो ए गुरु भाइयों की जमातों में जे हरो तुम नागे ये नेपाल गुरु क्यों में जे। सतगुरु का लाल छे, हीरामणि को प्यारा छे, दिशा धनी का लाडिला छे। देख ले भैरों कैसी माया होना बैठी गे, नेपाल का गोरख्यात पर नजर पड़ी गया। ते भरुला कैसा काम करे आली, अपना 12 बिताला 16 समेणा, अगिन का बावला कच्चा, पाछिन का जो छी चाकरिया, चौपटिया जो छी ते भरुले भरों लगाई, ये उलटे पलटे रे जाम। पलटी जमात जो लगाए भरों, ये तपने वाला का गोरख्या तेला जो शादी आले, ये अपनी उम्मीदा सुमिदा ते भरले गोद जो धरियाला भरों, या बोलियाणा बैठी गयो बाबा बिडोली बारे में जा। नहीं दे रखा तो ना ना दे हाँ समझ में अरे गुरु मैंने तो पहले ही बता रखा था गुरु, बिल्कुल बता हाँ समझ में बिल्कुल कि जहाँ गया जोगी एक बार नाम पे गया गुरु। हाँ बिल्कुल आगे समझ में रक्षा नहीं दिली हो, ठीक है समझ में आज उसको मिल गया उसने, आज मेरे बाल गोपाल सब ले जाना चाहिए गुरु। हाँ बिल्कुल आगे समझ में ना तो पोते हो गए गुरु। हाँ बिल्कुल आगे समझ में बिल्कुल सब ले जाना चाहिए, ले जाना चाहिए। देवता छे हे जगदीश ब्याह बनी हे दिन बंधु दया सिंधु हे नरु नारायण पंछी पिपल बनी छे हे दिया लाडिलो ते ल्या गयो हे केसरी काजो छी आशा पोछी आला हे भरो खोड़िया तेल शाद्याली हे गोरख्या तेल बांध्याली हे भगत का बीच में भरो जब बिडली बार में जी बाबा खेले तेले ये अपने चौघाणे रे यार। मुख्यमंत्री मालिका राजी खुशी छे। नरु नारायण से पंछी पीपल से दिशा ध्यानी तेरे बाल गोपाल तेरे नाती नतेण तेरे भांड भड़जुल तेरे भगवंत मालिका सब तेरी कुटुंब यात्रा है और अपनी छत्र की छाया कर सबको बख्श दे। बस जो भी गलती हो उसको माफी दे देना। और भगवंत मालिका फूल समान है, फूल समान रहना। जाचन करण से कुछ कर लो। नाम से परमेश्वर हम खुशी से ले जा रहे हैं तेरे को यहाँ से। हाँ एक फूल सामान ले जा रहे हैं बस। देखिए लाठी काली सेवा है वो थाम देना उसको लौंग वाली भेंट छोटे हाथ से हम दे रहे हैं परमेश्वर। और जो ये किसान मिसान थी हाथ से यहाँ से जा रहे हैं। अरे फकार भागी देख किसान मिसान में चले रे तुम। हाँ तुम्हारे कर्तव्य है, कर्तव्य बिल्कुल तुम्हारे पुरानों का दोष है, ये मेरा कोई दोष नहीं है। मेरा इसमें कोई दोष नहीं, मेरा इसमें कोई तकाजा नहीं। ये तुम्हारे पुराने बुजुर्गों के हिसाब से इतना तुम लोगों को भी भोगना पड़ा है। कैसा है? और जब वो अपने हुए तभी तो हमको भी तो तभी तो तुमको भी इतना सेवा करने का मौका मिला नहीं तो तुमको भी कहाँ से मिलता है। ठीक है मालिका, जो भी हो, जो भी जैसा भी हुआ, जैसे भी अब पुरानों बदी हुई या हमारा बदी हुई, वो भी उसको माफी दे दे। और फूल के समान तेरे को ले जाना है, फूल समान रही बस, राजी रखी खुशी रखी, छत्र की छाया करना। और कोई पूछना है तो बोलो। अनजान तो तुम नहीं हो, लेकिन तुम्हारे पुरानों ने तुमको अनजान बना के रख दिया। तुमने भैरव नीचे और तकिया ऊपर कर दिया। अरे सरकार में उसके ऊपर कर दिया। आई समझ है? अब बोलो, तुम लोग बोलो, तुम वहीं पर राजी हो, कैसा चाहते हो कि वहाँ जाते हो? तो हुक्म दे लो परमेश्वर हमको ले जा भी नहीं उन्होंने ऐसा कर कि तू ऊपर मैं नीचे, तू ऊपर नीचे, वो पुराना लोग वो तू भी बोले हम तो हम क्या करा मतलब। तो मेरा मतलब ये है कि जो मेरी जैसे जगह जैसे सबने किया है वैसा तुमको भी करना पड़ेगा। उसकी तो बगल में ठीक है, आगे फिर पीछे खचिया कैसा है उस हिसाब से चलेगा। और कल को मैं मेरे को दोषी मत बताना अगर ऊपर रख करके तुम पर फिर चल बेचल हो गया। ठीक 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 कैसा है? ठीक है, मेरी मरिया जहाँ पर है। हाँ। मेरी मरिया के पीछे सवा हाथ में दोनों काम होंगे। ठीक है, ऐसा है, हो गया, हो जाए वैसे, कैसा है वैसे। और भागी ऊपर के स्थान से फिर वहाँ पर उस मिट्टी को भी रखना पड़ेगा। रे सरकार भागी बिल्कुल धरतल पर कैसा है। हाँ। उसको नहीं रखोगे तो वो जगह ना वो तो खाली कर गलत हो जाएगी, खाली कर देंगे उसको। फिर कल को तुम मेरे को दोषी बताओ कि तुम ना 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 तू दोषी नहीं है कैसा है। बिल्कुल तो मेरा सब वैसे चलता है भाई, बिल्कुल ठीक, सभी जगह वैसा चला, बिल्कुल ठीक है, ठीक है। और उसी के पीछे ही जो है मेरा सौखार, मैं तो आगे पीछे में ठीक है, हाँ ठीक है, ठीक है। जगह है, जगह पूरी है वहाँ पर, बस ठीक है, ठीक है, कोई बात। मैं देख रहा हूँ जगह पूरी है। नहीं होगा, कोई दिक्कत नहीं होगा वहाँ पर से। देखो उसका जो है तुम उस हिसाब से जो तुमने अब जब तुमने आदल थे तब वो धरना जोरा नहीं परमेश्वरा, पहले तो मैं तुझे बताऊँ भैरो तू सब जाने वो सौकार ली वो उगड़ी ली वो तेरे को नहीं ले गया। अगर मैं बता रहा हूँ अब वो तेरे को आज ही सौकार के लिए हमें तो वो उसकी कोई जरूरत नहीं है, उसकी जहाँ जगह हो वहाँ जाएगा, वहाँ जाएगा, वहाँ जाएगा और उसमें तुम्हारे को सबको शांति मिलेगी। अरे सौकार भागी पहले तो वैसे भी सब ठीक है, लेकिन तुम्हारे साथ रावणी धावणी उसके साथ चल रही है। अरे ये तो सब कटिया के साथ चल रही है, ठीक है, मेरा उसमें कोई दोष नहीं है। तो ना क्या दोष नहीं, क्या दोष है। और मैं तो पहले भी मेरा सौकार मेरे को ले गया, मैं उस दिन भी गया और मैं आज भी जाने के लिए कैसा। हाँ सिर्फ मैं ले जाऊँ खाली को तुमको ठीक है, कैसा है ठीक है। आप दोनों क्या चाहते हो? ठीक होगा पर आपके सामने बढ़िया है। आज हम खुशी अब तेरे लिए थोड़ा सा रोड भेड़ ले रही हूँ, चलो आप वो कर वो अभी रोड भेड़ देनी है। हाँ बस और हम क्या दे सकूँ? छोटे हाथ से दे रहे हैं, लंबे हाथ से पकड़ लेना। यहाँ पर लगा दिया, सबको सुख शांति दिया। मेरी तरफ से मैंने कह दिया तुमको कि सब मेरी तरफ से राजी रहो और खुश रहो। मेरा तुम्हारे ऊपर मेरा कोई दोष सगादा नहीं है। दोष सगादा है तो जो तुम्हारी जगह बिगड़ी हुई है उसका है। बस ठीक है। और वो जब तक सुधरेगा नहीं तब तक वो ठीक से मारेगा, ठीक से उसको संभाल लो तुम अमन चैन। फिर वही बात, ठीक से मारेगा बिल्कुल, लेकिन संभालना उसको पड़ेगा। अगर वो विकराल हो गया तो ना तुम्हारे बस का ना मेरे बस का भी नहीं। अरे सरकार चलेगी ना, आलो ना परमेश्वर नहीं चलेगी ना, क्योंकि शाम को फिर अभी तो झोली में जाएगी वो। अब आप गोला दर्शन लेने, थोड़ा गोला दर्शन ले लो, घर को बैठ दो, फिर आप पूजा वूजा है बाबा, तब उसकी झोली बनेगी, उसकी सब चीज होगा, तब भैरू बाबा उसी समय देगा। गड़बड़ तो गड़बड़ तो नहीं, आप क्या नहीं सुना वो हवा सही सो ठीक से। सके जो त्यहाँ बेरातुल जो छ्या खान दिएर यो सन्त सकरले पाला आज ये 6 महीने बाद जो है दिए पक्ष जो है जो आमा मकोटी छ उ मतलब निजा पूजा दिने तो are मतलब यो सन्त सकार सब कुटुम्ब जात्रा यतिकै छ सबमा छत्र की छाया गर्दै। हम भूल गए, गलती हो गई। हाँ। क्या है? बस भाई साहब कब हो टाइम? 3 बज गए। कम कम बना रहे, कम कम। हाँ कम कम।